चोरन के भी बुद्धि बदल जाला महाराज, जब भगवान की कृपा होला तो। एगो चोर गईल कहलस कि कहाँ चल के बढ़िया चोरी करी। ते जने से पूछलस भैया जो कोनो मंदिर बा, तो कहले हाँ मंदिर तो बा, गौवा के पूर्व मंदिर बा, चल जा। तब मंदिरे पर गईल तो देखा था उस शंकर जी का मंदिर। कहलस हम तो बड़ा गलत जगह फंस गई। राधा कृष्ण के मंदिर रही तो तनी गहना बिखो कन्हैया जी पहिरे ले, एगो दूगो चोरई थी। आई शंकर जी का मंदिर है, खाली पत्थल बा। कहो शिवलिंगवा पत्थल है ना, कुछ बा खाली पत्थल लहल। कहलस कि हम गलत जगह फंस गईली। दुर्गा जी के मंदिर में जाती तो नथिया गहना पहिरेली, वही में से एगो नोच लेती पूजवे करत में। शंकर जी के मंदिर में आइल बानी है जो खाली पत्थल बा। आई लोग लोटा का पानी आ घास फूस चढ़ा के इनके गोड़ लागेला। कहल चल आ गल बानी तो यो जो टीपी का बा। चोरवा ताके लागल तो चारू ओर तकलस, वो मंदिर में कुछ रहबे ना कल। ऊपर तकल तो हेतत का घंटा लौकल। सुनाता बतिया घंटा देखलस, बड़ा जोगाड़ी चोरो हूँ। कहलस की बात तो बेचब तो कुछ नहीं तो 10,000 मिलबे करी, भारी घंटा रहल। आ कहलस घंटा खोलाई कैसे। मेन बिचवे में शंकर जी के शिवलिंग बा, आ घंटा ऊपर बांधल बा। मेज बाना, कुर्सी बाना, सीढ़ी बाना, कैसे चढ़ के खोल। चोरवा जोगाड़ा लगल, चल सजी बटले बा। जब चोरिये करे आयल बने तो शिवलिंगवे पर चढ़ के खोल दी। शंकर जी के सभे जल चढ़ावेला, बेलपत्ता चढ़ावेला, फूल चढ़ावेला, धतूर चढ़ावेला। आई शिवलिंग पर चढ़ के आ घंटा पकड़ के खोले लागल। घंटा खोले लागल, आवाज आयल कि जय हो जजमान तुम्हारा कल्याणे हो। कहले दादा मंदिर में केहू बा नहीं, के बोला था? भगवान शंकर बोल रहे हैं। कहले चलो तुम्हारा कल्याणे हो, खोल लो। और घंटा खोलल छोड़ के उतर गए। कलश आवाज आइल है, भगवान टप दे प्रकट भइले। शंकर जी प्रकट भइले, कहले कि बताओ आज ले हमके लोग फूले माला चढ़ावल, धतूर चढ़ावल, पतई चढ़ावल, बेले के आ एक लोटा पानी लिया के ऊपर एक बने गिरा दिया। अते तक खड़े अपन देहिए चढ़ा दिहले। सुनाता बतिया खड़े देहिए चढ़ा देले तोरे पर उतना प्रसन्न मानी, कोनो वरदान मांग ले। चोरवा कहत बाबा हमके वरदान आज ये दे दी कि आज से हमार चोरी छूट जा। भगवान शिव ने कहा कि जाओ आज से चोरी तुम्हारा नहीं, तुम्हारे दिमाग पर भदगी गंदगी नहीं आएगी, बात चोरी छोड़ दोगे। तो शिव के दरबार में जाने पर गंदगी छूटता है कि और आता है? आप देवी देवता के दरबार में जाओगे तो बुराई जो शरीर का है छूटेगा कि और आएगा? छूट जाता है। और अपने शरीर की हमनी के कोनो ठीक ना बा, कुछ बीतल कुछ जाता कुछ जाए वाला बा। आ तोहरी जिंदगी के फिल्म उड़ाए वाला बा। ये पिक्चर खत्म होने वाला है। आज राती के सुतले में के देवता के दरबार में जाओगे तो बुराई जो शरीर का है छूटेगा कि और आएगा? छूट जाता है। और अपने शरीर की हमनी के कोनो ठीक ना बा, कुछ बीतल कुछ जाता कुछ जाए वाला बा। आ तोहरी जिंदगी के फिल्म उड़ाए वाला बा। ये पिक्चर खत्म होने वाला है। आज राती के सुतले में के मोहरी एकर कोनो गारंटी ना बा। खादी के एक्सपायरी डेट बा, कब डरबा त काम करी। बिया का एक्सपायरी डेट है, कब बिया जामी। दवा का एक्सपायरी डेट है, कब खाओगे काम करेगा। कपड़े का एक्सपायरी डेट है, कब पहनोगे काम करेगा। हर चीज का एक्सपायरी डेट है। लेकिन आप बताओ इस शरीर का कोई एक्सपायरी डेट है? कहो के डेट बा 7 दिनों में मरे बा। अतवार वार बा, अतवार, सोमवार, मंगलवार, बुधवार, बृहस्पतिवार, शुक्रवार, शनिवार, आ फिर आ गए अतवार। और ही कोनो दिन एक मोल के ही में। अच्छा तो क्यों दिन बतावे। राजा परीक्षित के
श्राप लगल है कि तुमको 7 दिन में मरना है और तक्षक नाग तुम्हें काटेगा, तुम्हें मरना है। तो इनका तो जानकारी रहे कि 7 दिन में मरना है। घाट पर जा करके श्री सुखदेव जी से इन्होंने प्रेम से कथा सुना, तो मरने की टाइम डेट था तो फेल हो गया, नहीं मरे। हमनी का मालूम बा कि कहिया मरेगा बा, आई मालूम बा कहिया कथा सुनबा लोग। एक गांव से अगर 20 को आदमी आवे तो वो पंडाल में कहीं खड़ा नहीं, इतनी पर हमारे कथा में 50,000 1-1 लाख लोग बैठते हैं। आप टेलीविजन मोबाइल देखिएगा, टीवी के प्रोग्राम में देखिएगा, बाप हो बाप कितना बड़ाई करें हम, इतनी काफी भीड़ होती है। लेकिन ये कथा में का जानी लोग के नीक नहीं लगा था कि कथवे काटता कि जगहिया काटता। घरम जे बाप करा गरम ना होता पर हेजू तो तन खुला हवा बा देही पर लागा तो तन टनटनाती दे। कोई घर में मुआ ता लोग, लेकिन कथा में क्यों ना आवता। हाय रे समय जमाना। चलिए उठाइए हाथ, ताली बजा बढ़िया रे। वो जे सुनी अपना खातिर सुनी, गाई अपना खातिर सुनी। ई बेटा पतो घर दुआर न केहू साथे आइल बा न केहू साथे। में कई गो बूढ़ बाड़ी है बाबा, हमरा तो सजी लेके जाए के बा। अब इन जलपा भल बड़ी तो वो चाल ताला चाबी लगवे बा, सब छोड़ दिया जाई। हे राम लला जय जनक लली।